कलम क खरायो ख गमला ग घडी घ नङ ङ चस्मा च छाता छ जरायो ज झन्डा झ अण पढ टपरी ट ठड्योरो ठ डमरु द ढकनी ध चढन ण तबला ट थर्मस थ दराज द धनु ध नरिवल न परेवा प फलफुल फ बस ब भकुण्डो भ मकै म यज्ञ य रठ र लसुन ल वखर व शङ्ख स खड्कोन स सलाई स हलो ह क्षेत्री छ त्रिशूल त्र ज्ञानी ज्ञ